Thank you, Jesus. Thank you, Jesus. Praise you, Jesus. Hallelujah. Hallelujah. Thank you, Jesus. आम्ही सुरुवातीची मागणी करूया. प्रेज गॉड. थँक यू जीसस. बापाचे, पुत्राचे आणि पवित्र आत्म्याचे नावे आमेन. अर्घा जेजू, अर्घा पवित्र आत्म्या, अर्घा देवा बाप्पा, ह्या वेळ तुवें आमका पाव केलाय. तुझे उतरांत अनेक पावटी आम्ही वेळ काढून तुझे सानिध्यात रावूंक, तुझे उतराची सत आणि गूट आमका तू कळीत करूक अनेक ह्यो वेळ आशीर्वादाने भर आमका दिलाय. कित्याक तुझे उतर जावन आसा सत, ते जिवीत आणि ते एक आत्म जावन आसा. तुका अर्घा जेजू, ह्या वेळाक जे तू शिकयता तुझे पवित्र आत्म्याचे द्वारे आमका तू शिकयताय म्हणून आम्ही भावार्थान पातयता. अर्घा जेजू क्रिस्ता, तुवें दिल्ले हर एक देणे आमका ही सगळी फावो जालात आणि त्याच देण्यात एक देणे जावन आसा भावार, जे आमचे जिविताचे एक थीर फाउंडेशन जावन आसा. आणि त्याच फाउंडेशनाचेर आज आम्ही परत्यान तुझ्या नावान एकठांय जावन तुझे उतर आयकूंक आयला आणि तू आमकां शिकयताय तुझ्या आत्मेद्वारे म्हण आम्ही पातयता. आणि हर एक उतरां जे तू आमकां सांगताय ते आमचे जिविताक जे कितें आम्ही एक परिस्थितीत आसा ते परिस्थितीत हांव आमकां तू सुटका दिलाय म्हण आम्ही भावार्थान हे मागणे करता. तुका अर्घा जेजू, हे मागणे करता आम्ही तुझ्या नावान आणि तुझ्या आत्म्यान. आमेन. आमेन. प्रेज गॉड. प्रेज गॉड. थँक यू जीसस. ऐकता न्हू? प्रेज गॉड. थँक यू जीसस. आम्ही भावार्थाच्या विषयांत आम्ही शिकून असले नाही. प्रेज गॉड. ते भावार्थाच्या विषयांत आम्ही शिकताना एक विषय म्हाका कळीत जाले की भावार्थ एक नियम जावन आसा. भावार्थ एक नियम जावन आसा. आता नियम म्हटल्यार कितें? प्रेज गॉड. थँक यू जीसस. ना एक नियमशास्त्राच्या विशयान तरी गत आसा न्ही सगळे. बायबलांत आमकां नियमशास्त्राच्या विशीं चड आमकां एक उतराद्वारे आम्ही शिकला नियमशास्त्र म्हळ्यार कितें म्हण. तशे आमकां भावार्थ एक नियम जावन आसा. हे भावार्थाचे नियम म्हळ्यार कितें? प्रेज गॉड. थँक यू जीसस. हे नियम म्हटल्यार कसले नियम? हे आमकां नियमशास्त्राचे पोरणे सगळ्यांत आमकां वाचूंक मेळटा. नियमशास्त्रांत लोक जियोन आसले, पूण हे भावार्थाचे नियम कसले जावन आसा? प्रेज गॉड. थँक यू जीसस. ते नियमशास्त्र कशे एक आमचे जिवितांत आमकां एक जैत व्हरूंक आमकां साध्य जाता. जेन्ना आमी ते नियमांत आमी पालन करता तर आमकां कसली जैत मेळटा, कसली परिस्थिती आमकां एक निर्माण जाता आमच्या जिवितांत. म्हणजे सत आमकां नवे सल्ल्यांत आमकां शिकोवंक मेळटा. प्रेज गॉड. थँक यू जीसस. तर आज आमी पळोवया हे भावार्थ म्हटल्यार एक नियम जावन आसा. आणि जे मनीस हे नियमांत भावार्थाचे नियमांत जे लोक एक कार्यगत करूक मुखार सरतात त्यांचे जिवीत कशे असले त्यांचे एक्झाम्पल्स आमकां वाचूंक मेळटा. आणि तेच परी आमी ते नियमांत कार्य करताना आमकां कितें जाता, आमच्या जिवितांत असली परिस्थिती कितें जाता ते आज आमी पळोवया. प्रेज गॉड. थँक यू जीसस. तर आज आमी देवाचे उतरांत 2 कोरिंथियन्स. प्रेज गॉड.
Thank you, Jesus. 2 Corinthians chapter 4. Chapter 4, verse 13. Praise God. हांगा सांत पावलून बरयल्ले हे कोरिंथगारांक बरयल्ले दुसरे पत्रांतले वाचप तितून अध्याय 4 वळी 13. कोण वाचतात की? प्रेज गॉड. हांवें सतमानलें देखून हांव उलयलों अशें पवित्र पुस्तकी बरयलेलें आसा त्या प्रमाणे भावार्थाचे देणे आसून आमी सतमानता देखून आमी उलयता. प्रेज गॉड. थँक यू जीसस. हांगा सांत पावल आमकां कितें सांगता? हांवें सत मानले देखून हांव उलयलो. हांवें सत मानले देखून हांव उलयलो अशें पवित्र पुस्तकी बरयल्ले आसा त्या प्रमाणे भावार्थाचे देणे आसून आमी सत मानता देखून आमी उलयता. हे फकत आमकां कोरिंथगारांत बरयल्ले हे पत्रांत अध्याय 4:13 वळींत आमकां मेळना. हे पोरणे सोलेंत ओल्ड टेस्टमेंटांत ऑलरेडी हे उलयल्ले आसा. कीर्तनांत कीर्तन तुम्ही मागीर पळयल्यार कळटा. कीर्तन 116 वर्स 10 हेंच उतर सांगला. प्रेज गॉड. थँक यू जीसस. तर हांगा परतून सांत पाऊल हांगा आमकां सांगता ते ओल्ड टेस्टमेंटाचे उतर घेवन आमकां सांगता भावार्थाचे विशीं. हांवें सत मानले देखून हांव उलयलो अशे पवित्र पुस्तकी बरयल्ले आसा त्या प्रमाणे भावार्थाचे देणे आसून आमी सत मानता देखून आमी उलयता. तर सतमानचे म्हटल्यार कितें आमी ऑलरेडी आमी शिकोन आसा. सगळी हर एक वेळाक आमकां जेन्ना भावार्थाचे विशयांत आमी शिकता त्या वेळांत आमकां सगळ्यांनी आमकां शिकयला. भावार्थ म्हणले थंय सतमानचे येता, थंय उलोवचे येता, थंय एक बिलीफ सिस्टम म्हटल्यार कितें म्हण येता, विश्वास करचे म्हटल्यार कितें म्हण कळटा. हे सगळे एका एक कनेक्टेड आसात. प्रेज गॉड. थँक यू जीसस. जर तर हांव सतमान ना तर म्हाका उलोवंक जायना देवाचें उतर. जर तर हांव उलयना तर हांव कितें उलयना तर ते हांव दुसरे ते देवाचे उतराचे विरुद्ध वचून हांव सतमानूंक लागता. प्रेज गॉड. थँक यू जीसस. तर ह्या वळींत आमकां कितें सांगता देवाचें उतर? हांवें सतमानले देखून हांव उलयलो. हांवें सतमानले देखून हांव उलयलो. पूण हेजे ऑपोजीट कितें? हांवें सत मानूना तर हांव उलयना न्हय. प्रेज गॉड. थँक यू जीसस. कित्याक आमी जेन्ना जेन्ना एक उतर आयकता त्या वेळाक ते उतर आमकां एक दोन तराचे आत्मे आमकां कॉमनली आमी संवसारी जिवितांत आसतना दीसभर आमकां 24 आवर्सान 365 days 24/7 आमकां हर एक लोकांची उतरां जावन दी, ना तर आमी उलोवची उतरां जावन दी, देवाची उतरां जावन दी. आमकां टीव्हींत आसून दी, एक मिडिया द्वारे ना एक सोशल मिडिया थावन ना व्हॉट्सअपार थावन हर एक कडेन आमकां उतरां आयकून येतात न्हय. प्रेज गॉड. पूण हांव जे उतर आयकता प्रेज गॉड जे उतर आयकता हर एक उतरांत एक आत्मो रावता. प्रेज गॉड. थँक यू जीसस. एक आत्मो असता. ते आत्मो एकच भावार्थाचो असता ना तर तो एक भिरांतीचो आत्मो रावता. जर तर हांव भावार्थाचो एक आत्मो माझे भितर जाय. प्रेज गॉड. भावार्थाचो आत्मो माझे भितर येवंक जाय, ते कार्यगत माझे जिवितांत करीचे तर म्हाका देवाचे उतर आयकूंचे गरजेचे. प्रेज गॉड. आणि जर तर हांव देवाचे उतराचे विरुद्ध वचून तेजे विपरीत वचून दुसरे उतरां आयकता आणि त्या उतरां हांव चड प्रमाणांत ताका इम्पॉर्टन्स दिवंक मुखार सरता
आणि माझे भितर ती उतरां घेता तर हांव भिरांतीचो आत्मो माझे भितर घेता. तो हर एक वेळा आमकां ते एक रिमाइंडर आसचे माझे भितर म्हाका ते एक उगडस करून घेवचे की हांव जे आयकता, जे म्हाकाच हांव उलयता ती उतर म्हाका एक भिरांत हाडटा ना माझे भितर एक भावार्थ हाडटा म्हणचे तेजी जाणवाय आमकां जाय. प्रेज गॉड. तर ह्यो आत्मो जे एक भावार्थाचो आत्मो आसा तर भावार्थाचो आत्मो आमकां खंय थावन मेळटा? प्रेज गॉड. खंय थावन मेळटा आमकां भावार्थाचो आत्मो? प्रेज जीसस. खंय थावन मेळटा? प्रेज जीसस. भावार्थाचो आत्मो देवाच्या उतरात हांव देवाचे उतरात हांव. जर तर माझे भितर एक देवाचे उतर भरलेले ना, प्रेज गॉड, माझे भितर म्हणजे माझे आत्म्यांत, माझे एक ते मनांत, माझे ते काळजांत जर तर म्हाका देवाचे उतर हांवें अधीक आनी अधीक चड आनी चड हांवें आयकून माझे भितर हांवें ते भरूना तर माझे भितर भावार्थाचो आत्मो पयस जाता आनी भिरांतीचो हर एक वेळाक माझे भितर एक भिरांतीचो आत्मो आसता. नकारात्मक ते उतरांची एक आत्मो माझे भितर आसता. प्रेज गॉड. थँक यू जीसस. कित्याक आमी देवाचे उतरांतच आमी पळयता, आयकता की हर एक देवाचे उतर जावन आसा एक भावार्थान भरली उतरां. जे अक्षर आमी पळयता ती फकत एक अक्षर जावन ना पूण तितून देवाचे एक भावार्थ आसा. जेन्ना आमी ते देवाची उतर आयकता ते देवाचे भावार्थ आमचे भितर घालता. प्रेज गॉड. आणि ह्यो आत्मो भावार्थाचो आत्मो आमकां दोन तरांची एक सकत दिता. एक सतमानूंक आनी दुसरे जावन आसा उलोवंक. भावार्थाचे जे देणे आमकां मेळटा देवाचे उतरांत, जे देवाचे उतर जावन आसा भावार्थान भरले, जेन्ना आमी ते भावार्थाचे उतर आपणावन घेता, स्वीकार करता तर माझे भितर भावार्थ उपजता. माझे भितर थावन ते भावार्थ देवाचे उतराचे भावार्थ दिसून येता आनी तशेंच ते भावार्थ माझे भितर जे आयला देवाचे ते उतर ते भावार्थ म्हाका दोन तरांची कार्यगत करूंक म्हाका साध्य करता. 2 स्टेप प्रोसेस जाता. एक प्रक्रिया जाता दोन तरांची माझे भितर. ते जावन आसा एक सतमानचे, एक जावन आसा उलोवचे. ते सकत म्हाका दिता भावार्थाचे उतर. जे भावार्थ माझे भितर आसा कित्याक हांव देवाचे उतराचेर एक सतमानूंक सुरू करता. उलोवन ती उतर म्हाका एक सकत दिता, एक पावर दिता म्हाका उलोवंक आनी सतमानूंक. एक बिलीव करूंक, एक उलोवंक. प्रेज गॉड. हे दोन प्रक्रिया जातात जेन्ना हांव भावार्थाचे उतर घेता आनी उलयता. थँक यू जीसस. प्रेज जीसस. तर जशें हांगा सांगला हांवें सतमानले देखून हांव उलयलो आनी अशें पवित्र पुस्तकी बरयल्ले आसा. कितें बरोवन आसा त्या प्रमाणे भावार्थाचे देणे आसून आमी सतमानता देखून आमीय उलयता. जशे देवान उत्पत्ती ग्रंथांत पहिले अध्यायांत सगळे संसाराची रचन केले. जेन्ना एक थंय नकारात्मक परिस्थिती असले तेजे दोळे मुखार आनी थंय कांयच नसले, अंधकार भरलो. प्रेज गॉड. आनी त्या वेळाक भावार्थाची उतरां ताणी काढली. हर एक वेळाक ताणे उलयले आनी ताणे पळयले. प्रेज गॉड. थँक यू जीसस. हर एक वेळाक ताणे उलयले आनी ताणे दोळ्यान ते उलयल्ले ती उतराची एक सकत ताणे पळयले. प्रेज गॉड. थँक यू जीसस. आनी कसलो ह्यो भावार्थ? ह्यो भावार्थ जावन आसा देवा सारको भावार्थ. आमी गेल्या बुधवारांत हांवें सांगले एक आमकां दोन तरांची क्रिस्तांवपणाची जिवीत दिसून येता संवसारी जिवितांत मनशान. एक जावन आसा देवा सारको भावार्थ आनी जेजू सारको भावार्थ, आनीक जावन आसा जेजूचेर म्हाका भावार्थ. हे दोन 2 डिफरंट
फेथ जावन आसा देवाचेर. एक तराची मनशां आसात जे सांगतात म्हाका जेजूचेर भावार्थ आसा, आय हॅव फेथ इन गॉड म्हण. अनेक तराची क्रिस्तांवपणाच्या जिवितांत लोक सांगतात म्हाका माझे लागीं जेजू सारखे एक जेजू बरी जे जेजू असली तो भावार्थ, तोच भावार्थ माझे भितरी आसा. तर दोन तराची क्रिस्तांवपणाची जिवित जीवन असली मनशां आमी पळयता. प्रेज गॉड. तर आमकां हर एक वेळार जेजूचेर भावार्थ आसिजे, हे इम्पॉर्टंट. पूण जेजू सारखे भावार्थ आसिजे ते चड गरजेचे. कित्याक जशे जेजून कार्य केले भावार्थान ह्या संवसारांत जिवीत करतना, तशेंच आमकांय तो भावार्थ माझे भितरी आसा म्हूण हांव केन्ना सतमानता आनी भावार्थान हांव स्विकारता जेजूचे उतर. तर माझे भितर जेजू सारको भावार्थ येता आनी तेच जेजू सारको भावार्थ आसा तो म्हाका सतमानूंक आनी म्हाका उलोवंक तो सकत दिता. प्रेज गॉड. तोच आत्मो जावन आसा, तो जावन आसा भावार्थाचो आत्मो. तोच भावार्थाचो आत्मो जावन आसा जशे देवान ते संवसार रचले. तोच भावार्थाचो आत्मो जावन आसा जे मोजेसा लागीं आसले. जे मोजेसाक जेन्ना ते इस्रायल लोकांक ते इजिप्त गांवांचेर भायर हाडले, कानान शारांत व्हरूंक ताका एक भासायल्ले शारांत वयताना जशे तेणे एक भावार्थान ते दर्यो, तांबड्यो दर्यो 2 भाग केले. प्रेज गॉड. 2 भाग विंगड केले ताणे. प्रेज गॉड. ते भावार्थाचे एक तेजे एक एक्झाम्पल जावन आसले. देवाचे उतराचेर ताणे पातयेवन मुखार सरलो आनी भावार्थ तेजे थंय प्रकट जाले. प्रेज गॉड. थँक यू जीसस. तोच भावार्थ जे दाविदा लागीं आसले जेन्ना तो गोलियाताक मारूंक मुखार सरलो. प्रेज गॉड. एक ल्हानसो भुरगो जशे ताणे एक देवाचे उतराचेर देवाचे ते एक भासायल्ली ती एक कॉव्हेनंट म्हणतात तेजेर ताका देवाचे ते कॉव्हेनंट देवाचे ते एक सोलेचेर सांगले ते उतराचेर कितलो भावार्थ आसलो. ते भावार्थान तो मुखार वचून ते गोलियाताक ताणे नाश केले. प्रेज गॉड. थँक यू जीसस. आनी तोच भावार्थ जेजून जशे ह्या संवसारांत आयिल्ले तेन्ना ताणे कशे भावार्थान जियेलो. जशे सांत पावलून कसो ह्या संवसारांत आसतना जेजूक ताणे केन्ना एक जेजूचे प्रकटीकरण तेजे जिवितांत ताणे पळयले. प्रेज गॉड. कशे जेजून तेजे जिवितांत कार्यगत केले आनी ते देवाचे जेजूचे भावार्थान तो मुखार कशे वचून एक अनभावार्थी लोकांक एक जेंटायल्स लोकांक कशे ताणे एक देवाचे उतर प्रगट केले. प्रेज गॉड. थँक यू जीसस. तोच भावार्थ ह्या उतरान सांगतात तोच भावार्थ आज माझे लागीं आनी तुमचे लागीं तोच भावार्थ आसा. पूण हांवें जर तर ते स्वीकार करले देवाचे भावार्थ जेजूचे भावार्थ माझे भितर हांवें तेजे उतराद्वारे हांवें स्वीकार केले तर माझे भितर तेच कार्यगत करूंक म्हाका एक सकत मेळटा. प्रेज गॉड. आनी ही सकत केन्ना ते जाता माझ्या जिवितांत ते सकत वाडता जेन्ना हांव सत मानता आनी हांव ती उतरां उलयता. प्रेज गॉड. थँक यू जीसस. आनी हे भावार्थ फकत आमकां खंयचे रिट्रीटाक वचून आज दिसभर हांव 1 डे रिट्रीट गेले ना 5 days रिट्रीट गेले आनी हांव आयकलें देवाचें उतर म्हाका शिकोवन मेळ्ळें आनी हांव परतून गेले घराक 2 दीस 3 दीस रावले आनी परत माझे जिवितांत तेच घडी आनी तीच परिस्थिती. हेका भावार्थ म्हणनात. कित्याक रिट्रीट सेंटरांत आसतना कोण म्हाका एक देवाचे उतर दिता सगळ्यांक आपले तोंडात हांव एक कन्फेस करचे देवाचे उतर सांगूक व्हडल्यान सगळे बरी हांव एकटो जावन आसा थंय हांव उलयता भावार्थान उलयता म्हाका भावार्थ आसा म्हूण सांगता. पूण ते खरे भावार्थ प्रगट जाता जेन्ना हांव माझे परिस्थितींत आसता आनी माझे घरांत हांव वयता आनी हांव जेन्ना माझ्या परिस्थितींत हांव ताका एक फेस करता ते एक माझ्या जिवितांत माझे जे एक प्रॉब्लेम्स जातात थंय हांव कसले रितीन हांव ते भावार्थान देवाचेर हांव थीर रावता ते जावन आसा माझे थीर भावार्थ. कित्याक रिट्रीट सेंटरांत आसतना सगळे बरोबर हांवूय सांगता म्हाका भावार्थ आसा देवाचे उतराची हांव कन्फेशन करता.
प्रेज गॉड हालेलुया सगळे सांगता. पूण जेन्ना माझी जिवितांत एक परिस्थिती येता त्या वेळाक माझी भावार्थ देवाचे उतराचेर आसा ना ह्या संवसारी रितीन उलोवची ती उतरांचेर ना ह्या दिसचे ह्या माझी परिस्थितीचेर. ते जावन आसा माझे एक स्वताचे भावार्थ. माझे जे नीज परिस्थितींत माझे थीर भावार्थ कितें जावन आसा ते जावन आसा माझे खरो भावार्थ माझे भितर आसता ते. प्रेज गॉड थँक यू जीसस. कितें एक भावार्थ म्हाका आमी शिकले की म्हाका तो एक सकत दिता एक सत्मानू आनी उलोवंक. हे दोन प्रक्रिया जातात जेन्ना हांव भावार्थान हांव मुखार सरता. प्रेज गॉड. हे फकत म्हाका एक सत मानता म्हणल्यार हांव जेजूचेर भावार्थ आसा हांव जेजूचेर सत मानता म्हाका विश्वास आसा न्हय. हांव ते एक बोल्डनेस येता एक धीर येता म्हाका एक धैर्य येता की म्हाका देवाचे उतर सोडल्यार दुसरे कसलीच माझ्या जिवितांत एक प्रामुख्यान ना म्हण. प्रेज गॉड कसले एक इम्पॉर्टन्स ना. देवाच्या उतराचेरच म्हाजो सगळो एक नीज परिस्थिती थीर रावता. प्रेज गॉड थँक यू जीसस. थँक यू होली स्पिरिट. कित्याक हर एक वेळाक जेन्ना परिस्थिती येता आमी एकच देवाक आमी भावार्थान थीर असल्यार देवाच्या उतरान थीर असल्यार आमी जेजूचेर फोकस करता तेजे कार्याचेर फोकस करता आनी जेजूक आमी होड करता तेका मॅग्निफाय करता. प्रेज गॉड. ना तर दुसरे जावन आसा हांव माझे परिस्थितीक पळयता माझे सेन्सस कितें सांगता ते पळयता आयकता आनी तेजे बरी हांव उलोवंक सरता आनी तेन्ना जाता हांव ते सैतानाक प्रामुख्यते दिता. प्रेज गॉड. तेका एक इम्पॉर्टन्स दिवं लागता. थँक यू जीसस. तर आज आमी जे परिस्थिती आसा आमी चिंतून पळोवंक जाय हांव त्या परिस्थितींत कोणाक फोकस करनासा कोणाची कार्य हांव फोकस करनासा आनी कोणाचेर भावार धरून आसा आनी कोणाक हांव व्हडलो करनासा जेजूक मॅग्निफाय करनासा ना हांव सैतानाक व्हड करनासा. सैतानान अशें केलें सैतानाची कार्य चड जालीं तेणें म्हाका बरेपणाची उतरां उलोवंक ना म्हाजी परिस्थिती अशेंच आसा म्हाजी भुरग्यांची परिस्थिती अशें आसा म्हजे फायनान्शियल इश्यूज चलोन आसा केन्ना हांव ह्या परिस्थितींतल्यान भायर येता म्हाकाच कितें ही परिस्थिती हें उलोवन आसा हांव. प्रेज गॉड. तर हांव सैतानाक व्हड करता आनी जेजूक हांव ल्हानपणाची एक स्थान दिता त्या वेळाक. प्रेज गॉड. थँक यू जीसस. थँक यू होली स्पिरिट. कित्याक दावीद राजान जेन्ना एक कीर्तनांत ताणें सांगला कीर्तन 69:30 ब्रदर कीर्तन 69. Thank you, Jesus. 69 verse 30. गायन करून हांव देवाच्या नावाची स्तुती करतलो. अर्गांगितांनी हांव ताची वडवीक गायतलो. प्रेज गॉड. थँक यू जीसस. हांगा दिला गायन करून हांव देवाच्या नावाची स्तुती करतलो अर्गां गितांनी हांव ताची वडवीक गायतलो. प्रेज गॉड. इंग्लिश बायबलांत म्हणटा की I will give thanks to God. With thanksgiving, I magnify God. With thanksgiving, I magnify God. Magnify करचे म्हणल्यार कितें वड करचे. व्हड करचे. हांव कोणाक व्हड करनासा आज माझ्या जिवितांत हर एक वेळाक जे परिस्थिती आसा तेका व्हड करनासा ना माझी परिस्थिती आसा तेजे थान भायर येवन तेजे थान फोकस चेंज करून जेजून जे कार्य केला तेजेर हांव फोकस करनासा. प्रेज गॉड. कित्याक हर एक वेळाक माझी काळजाची दार माझी कानाची दार ही दार जावन आसात माझे कुडींत न्हय माझ्या जिवितांत माझे कुडींत ही एक दार जावन आसात. एक माझे दोळे एक माझे कान एक माझे काळीज. प्रेज गॉड.
आणि हे थांबून जे कितें माझे तोंडात न्ही हे सगळे भरून रावता ते माझे तोंडात थांबून भायर सरता. जे म्हाका कानांनी आयकता, जे माझे दोळ्यांनी हांव पळयता आणि तेच हांव माझे काळजांत भरून रावलो तर तेच माझ्या मनांत थांबून भायर येता, माझे तोंडात थांबून भायर येता. प्रेज गॉड. तर गायन करून हांव देवाच्या नांवाची स्तुती करतलो. कित्याक हांगा गायन करून हांव देवाच्या नांवाची स्तुती करता म्हणटा दावीद. कित्याक तो अशें म्हणना की देव एक सान आसा तेका व्हडलो करता हांव आतां. न्हय, तो व्हड एक देव आसा, एक संवसाराच्यो रचणार जावन आसा तेका हांव व्हड करता. कित्याक तेजी कार्यां व्हडली, तेजी सगळी वडवीक व्हडली, तेजी वडवीक हांव गायता हर एक वेळा. प्रेज गॉड. थँक यू जीसस. थँक यू होली स्पिरिट. जेन्ना जेन्ना आमकां एक वेळ येता आमच्या जिवितांत तेन्ना आमी एक स्टेप घेवचे, एक सत्मांचे आनी उलोवचे भावार्थान तेजे उतरांची आनी तेजे नांव व्हड करची, तेजे नांवाक वडवीक गावची. प्रेज गॉड. थँक यू जीसस. कित्याक देवाचे उतर जावन आसात एक आत्मो आनी एक जीव. एक आत्मो आनी जीव. कित्याक जॉन 6:63 आमकां सांगता देवाचे उतर जावन आसा एक आत्मो. तर आज आमी देवाचे स्वरुपायन रचलेली मनशां जावन आसात. आमकां तेजे सारकेच आमकां रचला तर आमी देवा सारके तेका अनुकरण करचे. प्रेज गॉड. ब्रदर एफिशियन्स 5:1. प्रेज गॉड. आमकां ह्या उतरांत आमकां शिकोवंक मेळटा. एफिशियन्स 5 चॅप्टर 5 वर्स 1. आमी तेजी चड मोगाची भुरगीं. आमी कोण जावन आसात? आमी तेजी चड मोगाची भुरगीं देखून ताचे सारके जावंक प्रयत्न करा. प्रेज गॉड. त्याचे सारके जावंक प्रयत्न करा. तर आज आमी एक कोणा सारके जावंक आमी हर एक वेळाक एक प्रयत्न करीचे. जेजू सारके. कित्याक माझे भितर एक भावार्थ आसा जे आसा म्हाका जेजूचेर भावार्थ आसा वय, पूण अनेक तरांच्यो भावार्थ जे जावन आसा जेजू सारको भावार्थ माझे भितर आसा. जेन्ना माझे भितर जेजू सारको भावार्थ आसा तर हांव तेजे बरीच जावूंक हांव प्रयत्न करता. तुम्ही इंस्टाग्राम आणि व्हॉट्सअप आणि कितें कम्युनिटी चॅट्स जातात व्हॉट्सअपाचेर, अनाउन्समेंट्स जातात, फॉलोवर्स जातात आणि फेसबुक फॉलोवर्स जातात. थंय पळयतात न्ही तुम्ही कशे कितें कोणाक आमी फॉलोवर्स म्हणटा. एक इंस्टाग्राम फॉलोवर्स असतात, फेसबुक फॉलोवर्स असतात. कोणाक सांगता आमी फॉलोवर्स म्हण? आमी कोणाक अनुकरण करता. प्रेज गॉड. कोणाक आमी अनुकरण करता, कोणा आमी इमिटेट करता. इंग्लिश बायबल म्हणता बी द इमिटेटर्स ऑफ क्राइस्ट. तर कोणाची आमी एक नकल करता, कोणाची एक कोणा सारके आमी जावंक प्रयत्न करता. तेजे बरीच आमी जावंक वयता. तेजे फॉलोवर्स म्हणटा. आज आमी कोणाची फॉलोवर्स? ते इंस्टाग्राम आनी व्हडली आयकॉन इमेजेस आसात, सेलिब्रिटी आयकॉन्स सगळे लेजेंड्स आसात. तेंचे आमकां एक अनुकरण करची गरज ना. कित्याक सगळ्यांचे की व्हडलो आमकां जावन आसा जेजू. तेजे फॉलोवर्स जावन आसात आमी. आणि जेन्ना हांव सांगता आय एम अ फॉलोवर ऑफ क्राइस्ट, हांव केन्ना तेजे सारके एक पाटलाव करून रावता तर हांव तेजे सारके प्रयत्न करता जावंक. कित्याक हांव तेची मोगाची भुरगी, चड मोगाची भुरगी. एक भुरगे आपल्या आवय बापाय सारकेच जावंक प्रयत्न करता न्हय. प्रेज गॉड. थँक यू जीसस. तशींच आमी तेजी जेन्ना ते एक माइंडसेट माझे चेंज जाता हर एक वेळा की हांव तेजी भुरगी. जशे माझे भुरगे हांव जे करता म्हाका पळोवन ती तेजे सारके माझे सारके जावंक ती प्रयत्न करतात. हर एक कार्य म्हाका करू तेंचे जिवितांत करू
ती येतात आणि विचारतात, हे कशे करीजे मम्मी, हे कशे करीजे डॅडी. ती विचारतात. माझे घरान माझे एक्झाम्पल सांगता, माझी भुरगी म्हाका विचारतात कसली एक कामा करताना ना, किती एक कसली स्कूलाची प्रोजेक्ट जाऊ ना तर घरची कसली कामा जाऊ करताना ती तेजे डॅडी लागी वयता आणि विचारता हे कशे करीजे. कित्याक तेजे सारखेच ती एक प्रयत्न करतात जाऊन. कित्याक लहानपणाच्यान जे भुरगे पळयता आवय बापाय करतात ते तेच परी ती करूंक मुखार सरतात. प्रेज गॉड. थँक यू जीसस. तर आज आम्ही हर एक वेळा जेजू सारखे जाऊक प्रयत्न करीचे आणि ते माइंडसेट चेंज जायचे पहिले. हांव फकत म्हणूक जायना हांव तेजे बरी जाता, हांव तेजे सारखे जाता, जेजू बरी हांव भावार्थान कार्य करता. पहिले माझे माइंडसेट हर एक वेळा चेंज जायचे. कित्याक जे परिस्थितीत हांव येता सगळे माझे जिवितान बरे चलतना इट्स नॉर्मल, एव्हरीथिंग फाईन, एक्सलंट गोइंग ऑन. पूण जेन्ना एक परिस्थिती येता त्या वेळार म्हाका एक क्वेश्चन येता, कोणा बरी हांवें करीचे प्रयत्न करीचे जाऊ. जेजू बरी की ना माझे सेन्सस सांगतात त्या बरी ना संवसारी जिवितांत आसची लोकांची उतरां आयकून तेंचे बरी हांवें जावंक हांवें प्रयत्न करीचे. हे एक ऑप्शन्स येतात आणि त्या वेळा आमकां ऑप्शन चूज करीचे आमी जेजू सारखे जावंक प्रयत्न करू. प्रेज गॉड. थँक यू जीसस. कित्याक हेच देवाचे उतर आमकां म्हणटा. प्रेज गॉड. एक ब्रदर मॅथ्यू चॅप्टर 5 chapter 5 verse 14. Jesus. हांगा सांगता, तुम्ही संसाराचे उजवाड दोंगराचे ताळवेर बांधला ते शहर कोण उरना. प्रेज गॉड. थँक यू जीसस. आमकां सांगता आमी एक उजवाड जावन आसात तेजी. भावार्थाचे उजवाड आमचे भितर ऑलरेडी आसा आणि जेन्ना ते उजवाड आमकां वचून सगळ्यांक सांगूंक जायना की माझे भितर भावार्थ चड आसा, हांव माझ्या जिवितांत हर एक वेळाक भावार्थाची कार्य हांव पळयता म्हण म्हाका सगळे संवसाराक वचून सांगू जायना. पूण माझे जिवितांत जावचे हांव जेन्ना भावार्थान चलता त्या वेळाक माझी ती एक माझे भितर आसची ती उजवाड दिसून येता. इट गेट्स शायनिंग. सगळे संवसाराचेर सगळे लोकां मुखार ते एक उजवाड फांकूंक सुरू जाता, शाईन करूंक सुरू जाता. आणि ते उजवाड खंयचे एक दोंगराचे ताळवेर बांधला ते शहर जशे एक पोवन उरना, कशे एक हायड जायना, एक ते दोंगराचेर आसचे एक ते शहर तुम्ही पळयले पयस थावन पळयले तर ते एक तुमकां उजवाड थंय दिसून येता न्हय. ते हायड जायना दोंगराचेर आसचे. तशे आमी जेन्ना भावार्थांत आमी चलता तेन्ना आमचे भितर ते एक भावार्थाचे उजवाड लिपोवन रावना. ते सगळे लोकां मुखार उजवाड दिसून येता. पूण गरजेचे म्हाका देवाचे उतरांचेर भावार्थान हांवें थंय चलचे. प्रेज गॉड. थँक यू जीसस. इंग्लिश बायबल म्हणता, यू आर द लाईट ऑफ द वर्ल्ड. A city on a hill cannot be hidden. जसे एक आंब्याचे झाडाक फॉर एक्झाम्पल एक मँगो ट्री, एक ना एक ऍपल ट्री. एक ट्री पळयले की तुमकां कशें कळटा ते एक ऍपल ट्री म्हण. तो ऍपल ट्री येवन तुमकां व्हडलेन उलोवन सांगता हांव हॅलो हांव एक ऍपल ट्री ना हांव एक मँगो ट्री, वॉटरमेलन क्रीपर अशें कितें सांगता ते. प्रेज गॉड. झाड उलयता तुमकां सांगतले हांव एक ऍपल ट्री जावन आसा म्हण. प्रेज गॉड. ते उलयना न्हय, पूण तेजे भितर आसली ती एक फळां, ते झाडांत आसची ती एक फळां ते पळोवन आमकां कळटा की हे ऍपल ट्री की हे एक मँगो ट्री ना खंयचे झाड. तशें आमचे जिवितांत हांव जर तर भावार्थ म्हाका आसा म्हण सांगता देवाचे उतराचेर,
तर माझे जिवितांत जे फळ दिसून येता हांवें वचून सगळ्यांक सांगची गरज ना, पूण माझे जिवितांत जावची ती हर एक फळ उलयता लोकांक, हर एक फळ दाखयता की ह्यो भावार्थान चलचो मनीस. प्रेज गॉड. थँक यू जीजस. माझे भितर कितलो भावार्थ आसा ते हांवें उलोवची गरज ना. प्रेज गॉड. थँक यू जीजस. पूण म्हाका ते दिसून येता आनी दुसऱ्यांक ते एक दिसून येवंक सुरवात जाता. प्रेज गॉड. थँक यू जीजस. थँक यू होली स्पिरिट. तर ह्यो एक आत्मो जावन आसा, जशे आमकां हे भावार्थाचो आत्मो देवान दिला. प्रेज गॉड. जे भावार्थाचे आमकां एक आत्मो दिला, ते भावार्थाचे आत्म्यांत आमी ते एक नियम जावन आसा, ते एक भावार्थाच्यो एक नियमांत आमी चलूंक सुरवात करता, तर तेजी फळां आमकां ऑटोमॅटीक आमकां दिसून येता. आमकां कोणाची सांगून मुखार वचून आमची व्हडविकाय आमकां सांगची गरज ना. लोक आमकां पळोवन आमकां सांगतात, ह्यो जशे आमी हे वाचले 14th वर्स की दोंगराचे ताळवेर बांदला ते शहर पळोवन उरना, तो एक लिपोवन रावना थंय. तो सगळ्या संवसाराक दिसता दोंगराचेर एक शहर बांदलो आसा म्हण. प्रेज गॉड. तशें आमचे जिवितांत भावार्थाची ती एक फळां, तेजी एक कार्यां लोकांक दिसोंक सुरू जाता. ती हायड करूंक जायना. ना आमकां हायड करूंक जायना, ना कोणाक ते भावार्थाची कार्यां आमच्या जिवितांत दाबून धरून रावूंक जायना. ते उक्तेन देवाची महिमा गावूंक सुरू करतात. तेजी भावार्थाची एक एक्झाम्पल जातात आमी. प्रेज गॉड. थँक यू जीसस. थँक यू होली स्पिरिट. तशें आमकां हर एक वेळाक आमकां देवाची उतरां आयकूंची गरजेची, कित्याक आमी आयकून आसात प्रॉव्हर्ब्स म्हणयो 18:21 आमकां सांगता, जिवीत आनी मरण आमचे जिबेचेर आसा. न्हय. प्रेज गॉड. आमचे जिबेचेर जिवीत आनी मरणाची एक सकत आसा. आनी ते जर तर हांव देवाची उतराची हांव घोशण करता, हांव उलयता, तर ते भावार्थाची उतरांची हांव घोशण करनासा. आनी ह्या भावार्थाचे एक घोशण करची उतरांची कोण एक मूळ जावन आसा. हू इज द फाउंडेशन ऑफ दिस फेथ? आमच्या जिवितांत ते एक फाउंडेशन कोण जावन आसा फेथाचे, एक भावार्थाचे फाउंडेशन कोण जावन आसा? जेजू. आमकां हिब्रूज 12, ब्रदर, हिब्रूज 12. प्रेज गॉड. वर्स नंबर 1, 2 and 3. 1 थावन तुम्ही घाला. प्रेज गॉड. कोण वाचतात ब्रदर? तर आमच्याच विशयांत कितें म्हणजे एक कुप्पान वेडो गेल्ले बरी भावार्थाच्या इतल्या सांकळ्यांनी आमचे भोंवतणी वेडो गेला आसता आमचे वयले पातकाचे वजन आमी काण्ण उडया. आमकां रेवड गेल्ल्या पातकातावन सुटोवन आमी धावोंक धरलेली वाट तिरासानेन धावया. आमचे दोळे सदांच जिजूचेर आमी कंसया. तोच आमच्या भावार्थाचो आरंभ आनी शेवट. प्रेज गॉड. हे उत्तर जाय. खंयचे? ही इज द ऑथर अँड फिनिशर ऑफ आवर फेथ. प्रेज गॉड. इंग्लिशांत म्हणटा ऑथर अँड फिनिशर. प्रेज जीसस. आमचे दोळे सदांच जेजूचेर आमी खंचया, म्हटल्यार आमचे फोकस तेजे जेजूचेर आसचे, कित्याक तोच जावन आसा आमच्या भावार्थाचो आरंभ आनी तोच जावन आसा आमच्या भावार्थाचो शेवट. आपणाक लाभूंक आसलेल्या आनंदा खातीर लज म्हण लेखी नासतना खुर्साचे मरण मरूंक तो तयार जालो आनी आतां तो देवाच्या सिंहासनाचे उजव्याक बसला. प्रेज गॉड. तर आमचे जे भावार्थाचो एक आरंभ, एक फाउंडेशन,
कोण जावन आसा कोण तो सुरवात जावन आसा आमच्या भावार्थाच्यो प्रेज गॉड जेजू जावन आसा जेजू जावन आसा कित्याक जेन्ना आमी देवाची उतरां उलयता भावार्थान तर म्हाका जेजू जे तेणी सुरवात केला तेजे उतराद्वारी एक बरें काम माझ्या जिवितांत भावार्थाचे काम जे सुरू केला तो एक शेवट म्हणजे एक आसा एक एंड म्हणजे आसा ते एंड जावन आसा देवाचे उतरां बरीच जातले म्हण तेजे उतरां बरीच म्हणजे शेवट जातले म्हण आज हांव देवाचे उतर घेवन उलयता कन्फेस करता कित्याक म्हाका जे परिस्थिती आसा कोण म्हाका देवाची उतर दिता आनी हांव उलोवंक बी सुरू करता कसली फळां म्हाका दिसून येना ते जेन्ना हांव उलोवंक सुरू करता ते एक जस्ट एक म्हजे मेंटल फेथ आसता प्रेज गॉड म्हाजे मनाच्यान हांव सुरू करता पूण ते म्हाजे काळजांत वसा पयलेन जेजून जे म्हजे आरंभ केला भावार्थाचे सकत जे सुरवात केला ते परिस्थितीन जेजून कित्याक म्हाजे फोकस जावन आसा जेजूचे कार्याचेर आनी तेजे कार्य हांगा मुखार आमकां वाजूंक मेळटा आपणाक लाभोंक असल्या आनंदा खातीर लस म्हण लेखी नासतना पुरसाचे मरण मरूंक तो तयार जालो प्रेज गॉड तर ताका लस ताका दिसनासतना तो खुर्साचेर वचून जे एक मरण तो मेलो प्रेज गॉड थंय तेणे सगळे एक एंड केले एक शेवट केले तेणे सगळे परिस्थितीचे एक एंड करून तेणे आमकां संपूर्ण एक बरेपणाचे जिवीत आमकां दिला आणि कितें दिला आपणाक लाभूंक आसलेल्या आनंदा खातीर तो आनंद फकत तेका लाभता म्हण न्ही पूण तो आनंद ताका कित्याक लाभलो कित्याक ह्या संवसारांत असले सगळे ती एक सैतानाची कार्य ताणें संपयले तेजी एक आनंद तेजे भितर थावन भावार्थान तेजे भितर थावन ते उपजोन येताले आनी त्याच आनंदा खातीर लज लेखी नासतना आपले कुडीचे ते लज लेखी नासतना खुर्साचे मरण तो मरोंक पावलो प्रेज गॉड आनी तोच आनंद फकत तेका तितले रावूंक ना आज आमी जेन्ना ती घेता देवाची उतरां तर देवाची उतर जी सुरवात जाता आमचे तोंडा थावन उलोवचे एक मेंटल फेथ म्हाजे मायंड थावन हांव उलोवंक सुरू करता प्रेज गॉड तेजी हांव उलोवन आनी उलोवन आयकून आनी आयकून म्हजे काळजांत वयता आनी तेच भावार्थ म्हाजे तोंडा थावन जेन्ना हांव उपजोन म्हाजे तोंडा थावन भायर सरता देवाची उतरां ते एक भावार्थ उपजयल्ली ती उतरां एक फेथ फिल्ड वर्ड्स एक भावार्थान भरली उतरां ती म्हाजे तोंडांतल्यान भायर सरता आनी म्हाजे भावार्थ थीर जाता कित्याक म्हाजो फोकस कोणाचेर आसा जेजूचेर आमचे दोळे सदांच जेजूचेर आमी खंचूनचे प्रेज गॉड कित्याक तोच जावन आसा आमच्यो भावार्थाचो आरंभ आनी शेवट जशें आमी सुरवात करता देवाची उतरांची प्रेज गॉड उलोवंक प्रेज गॉड आनी तोच जेजू जेन्ना हांव तेजे कार्याचेर म्हाजी नदर हांव खंचून रावता तेजे कार्याचेर खंचून रावता तोच जेजू भावार्थाचे ते एक शेवट तेजे कार्य वयचे आसा जावचे आसा म्हाज्या जिवितांत तो हाडून पावयता प्रेज गॉड थँक यू जीसस तर हर एक वेळा म्हाका उगडास करून कित्याक आमकां एक हे संवसारी जिवितांत आमचे कुडींत एक 5 सेन्सेस हर एक वेळा उलयतात न्ही हर एक वेळाक म्हाका उलयता म्हाजे सेन्सेस जे म्हाजे परिस्थितींत हांव आसा पूण म्हाका ते परिस्थितींत हांव भायर येवचे एक गरजेचे कित्याक कीर्तन 103 ब्रदर कीर्तन 103 वर्स 2 जेन्ना म्हाजे एक सेन्सेस म्हाका उलयतात वर्स 2 103 वर्स 2 103 आत्म्या म्हज्या सर्वेस्पराची स्तुती कर आणि ताचे उपकार केदींच विसर नाका विसर नाका प्रेज गॉड
आमका आमचे कुडीक आम्ही हर एक वेळा जसे दाविदान हांगा सांगला, आत्म्या म्हज्या सर्वेस्पराची स्तुती कर आणि ताचे उपकार केदींच विसर नाका. आणि इंग्लिश बायबलान म्हणला हांगा आत्मो म्हण दिला, पण इंग्लिश बायबलांत आमकां सांगता माय सोल. सेन्सेस, खंय माझे सेन्सेस म्हाका उलयता, माझे मन म्हाका उलयता, खंय माझे एक डिसिजन घेवची, एक निर्णय घेवची एक सकत असता माझे कुडीचे ते भागांत माझे प्राण म्हणतात न्हय, प्राण हे आत्मो, प्राण आणि माझी कूड. प्रेज गॉड. तर हांगा आमकां कोंकणी बायबलान आत्म्या म्हज्या म्हण दिला, पण इंग्लिश बायबलान दिला माय सोल. म्हटल्यार म्हाका माझी जे सेन्सेस म्हाका उलयता ते भाग जावन आसा प्राण, ते जावन आसा सोल पार्ट न्हय. थंय म्हणटा माय सोल फॉरगेट नॉट ऑल इट्स बेनिफिट्स, ऑल हिज बेनिफिट्स. प्रेज गॉड. तेजी स्तुती कर आणि तेजी उपकार केदींच विसर नाका. तर माझे कुडींत हांवें एक उपकार माझे जिवितांत कितली जावन आसात, कितें जेजून केला माझे जिवितांत, कित्याक म्हाका हे आज एक भावार्थाचे जिवीत जिवंक म्हाका फावो जाला, तेजे हांवें एक बेनिफिट्स, एक उपकार, तेजे देवाचे उपकार माझे जिवितांत जे जाला, ह्या सगळे माझे जिविताकच न्ही, हे सगळे संवसारी जिविताक एक मनशा कुळाक जे एक उपकार फावो जाला जेजूद्वारे, तेजे हांवें उगडास करून दिवंक जाय. कित्याक जे सोल पार्ट आसा थंयच सगळे प्रॉब्लेम क्रिएट जाता. प्रेज गॉड. जे माझे सोल पार्ट आसा, जे माझे प्राण आसा, थंयच सगळे माझे मनाची भोगना, माझी चिंतना सगळी थंयच कार्यगत जावंक सुरवात जाता. प्रेज गॉड. थँक यू जीसस. तर माझी मन हांवें नवीकरण करून घेवचे एक गरजेचे, आणि नवीकरण करतना तेका उगडास करून दिवचे, तेका विसरूंक दिवचे ना की देवान माझे जिवितांत कितें केला, ते खुर्साचेर तेजी कार्य कितें, हे सगळे हांवें तेका हांव उगडास करून दिवचे. माझे कुडीक हांवें उलयचे, माझे प्राण जे आसा थंय तेका उलयचे की देवान कसली कार्य केला. तेन्ना माझी मन नवीकरण जाता आणि देवाची ती उतरां स्वीकार करूंक म्हाका फावो जाता. प्रेज गॉड. थँक यू जीसस. थँक यू होली स्पिरिट. तर देवाची उतर माझे मेन सेंटर ऑफ फोकस, एक सेंटर ऑफ अट्रॅक्शन म्हणतात न्हय. प्रेज गॉड. थँक यू जीसस. माझी फोकस खंय आसचे, जेजूचेर. प्रेज गॉड. थँक यू जीसस. थंय पळयले आमी कशे आमची सुरवात, एक आरंभ आणि एक शेवट जावन आसा. जेजूचे भावार्थ जावन आसा आमचे आरंभ आणि शेवट. प्रेज गॉड. आणि हर एक वेळा आमकां देवाचे उतरांत सबार एक्झाम्पल्स आमकां वाचूंक मेळटा न्हय. प्रेज गॉड. ते सेंच्युरियन आसून दी, ते तेणे फकत सांगले तुजे उतरांत तू एक उतर उलय आणि म्हजो सेवक जो आसा तो बरो जातलो म्हण. प्रेज गॉड. थँक यू जीसस. आणि तशेंच आमी पळयता ते रक्तस्रावाची बायलेक 12 वर्सांत तिने कसले एक स्टेप घेयले, कसली एक भावार्थाचे स्टेप घेयले तिने. सगळे ते नियमशास्त्रांत जिवन आसली, इतली वर्सां जिवन आसली, पूण तिने एक भावार्थान आपलो एक मेट कार्ड मुखार सरली की म्हाका जेजूची एक आंगवस्त्राची एक हात आपडून, तेजे आंगवस्त्र आपडून म्हाका भूण जातली हांव म्हणजे एक तिका एक भावार्थ उपजून येयले. कितें तेजे पयले आमकां आयकूंक मेळटा, वाचूंक मेळटा की तिने जेजू विशीं आयकले. प्रेज गॉड. ती मुखार सरचे आदी भायर सरचे पयले थंय दिला आमकां वाचूंक मेळटा की तिने आपले मार्फा
थँक्यू जीसस. आम्ही ते पळूया उतर. मार्क 5:23. सकला आणि 27 असतले ब्रदर. मुखार हा हांगाच ब्रदर. प्रेज गॉड. थँक्यू जीसस. थँक्यू जीसस. ओके हांगाच. हा 27 वर्स. 27 वर्स आमकां सांगतात तिने जेजू विशयांत ऐकले. तिने कितें केले? जेजू विशयांत ऐकले. देखून लोकां जम्यांत रिगून ताच्या फाटल्यान ती गेली आणि ताचे आंग वस्तूर आपटले. तिचे भावार्थ खंय असले? तिका जाणनासले की जेजू एक देवाचो पूत म्हण. तिका जाणनासले की जेजू संवसाराचो एक मेसाया म्हण. तो एक सडवणदार म्हण ताका जाणनासले. पूण तिने जेजू विशीं ऐकले. आमी आज ऐकता इतले देवाचे उतराची परगट हांगा हर एक दिसा झूम सेशनांत आसून ती तुमकां पर्सनली रिट्रीट सेंटरांत गेले तेन्ना तुमकां थंय तुमकां देवाची उत्तर दितात. थंय तुमकां देवाचे जेजूच्या विशयांत तुमी आयकतात. जावं करून तुमी ऑनलायन रिट्रीट्स आयकतात. प्रेज गॉड. जावं करून तुमी देवाचे उत्तर घेवन वाचतात. तेन्ना तुमी जेजू विशयांत आयकतात. आणि त्या वेळाक ऐकून आमी कितें करता? जशे ते रक्तस्रावाची ती एक बायल ती ऐकली जेजू विशयांत. देखून लोकां जम्यांत रिगून ताच्या फाटल्यान ती गेली आणि तांचे आंगवस्तूर आपडले. फकत ताचे आंगवस्तर आपडीन जाल्यार हांव बरी जातली. प्रेज गॉड. आज आमकां कितले एक भाग मेळटा, कितले वेळ आमकां मेळटा जेजू विशयांत आयकून. हर एक दिसा एक घडी 9 ते 10 वरां पयले आमकां जेजू विशयांत कळटा. ते सोड आणि फुल डे रिट्रीट म्हूण आमी एक दीस करता. जेजू विशयांत आयकता. पूण आमी भावार्थान जशे आयकता भावार्थान आमी स्टेप घेवन मुखार सरता ते क्वेश्चन मार्क येता. प्रेज गॉड. जर हांव आयकूनच आसली पूण कार्यगत करूना ते भावार्थाची कसलीच फायदो ना. कसले उपकार ना ते भावार्थ माझ्या जिवितान. प्रेज गॉड. थँक्यू जीसस. जशे तिने ऐकले आणि ती उठली आणि लोकां जम्यांत रिगून ताच्या फाटल्यान ती गेली आणि ताचे आंगवस्तर आपटली आणि फकत ताचे आंगवस्तर आपडीन जाल्यार हांव बरी जातली म्हण तिने चिंतले. इंग्लिश बायबलांत एक वर्जन म्हणटा ती सांगत रावली. हांगा चिंतले म्हण आसा म्हणल्यार तिचे थॉट प्रोसेस ती थिंक करूंक लागली. तिचे माइंडसेट चेंज जाले. ती चिंतोंक लागली फकत हांव तेजे आंगवस्तर आपडीन जाल्यार हांव बरी जातली म्हण. इंग्लिश बायबलांत ती हेच दिला. पूण दुसरे वर्जन दुसरे एक बायबलांत एक वर्जनांत इंग्लिशांत आमकां साबार वर्जन्स मेळटात. तितून एक वर्जनांत म्हणटा फकत ताचे आंगवस्तर आपडीन जाल्यार हांव बरी जातली म्हूण ती तोंडान आपली उलोवंक लागली. गडेन आणि गडेन ती उलोवंक रावली तीच उतरां. आणि तक्षणच तिचे रक्ताची झर सुकली आणि ती बरी जाली म्हण आमकां वाचूंक मेळटा इंग्लिश बायबलांत एक वर्जनांत. सगळे वर्जनांत न्ही एक वर्जनांत. प्रेज गॉड. थँक्यू जीसस. तर आज आमकां जेन्ना जेजू विशयांत आमकां आयकूंक मेळटा तर हांव फकत आयकून आसा
की हांव ते भावार्थान एक मेट कार्ड मुखार सरूंक आसा हांव जेजूचेर पातयता हे सगळे सांगता हांव रिट्रीट आयकता रिट्रीटाक वयता आनी हांगाय सबार लोकां जमो व्हडलो लोकां जमो आसलो न्हय प्रेज गॉड ब्रदर वयर बेगीन हे करतात स्क्रोल करतात 23 वर्स 23 वर्स नंबर 23 दिसना ब्रदर हा ओके 23 न्ही 24 जेजू ताचे सांगाता भायर सरून गेलो लोकांचो वड जमो ताच्या फाटल्यान वेतालो आनी ताका अडचितालो कितें म्हणटा लोकांचो वड जमो आनी ताच्या फाटल्यान वेतालो जावं प्रती व्हड लोकांचो जमो त्याचे एक हिलिंग आपणाक मेळचे म्हण लोक तेजे फाटल्यान वयतली तेजे उतर आयकूंक वयतली बरेपणाचे जिवीत तांकां जाय तेंच्या जिवितान म्हण ती वयतली पूण ते व्हडले जमेन ही एक 12 वर्सां थावन असली ही रक्तस्रावाची पिडेन कष्टतली ही स्त्री त्यांचे मदल्यान गेली आणि थंय तिने आयकल्ले जेजू विशयान ते आयकल्ले देखून ती फाटल्यान तिचे गेली आनी आंगवस्तर आपडयली आज आम्ही लोकां जमेंतच वयता रिट्रीट सेंटराक व्हडलो एक लोकां जमो येता प्रेज गॉड थँक यू जीजस आमकांय एक बरेपणाचे जिवीत जाय म्हण आमी वयता पूण हांव जर तर थंय सगळे हांगा दिवं ना की सगळे ते व्हड एक लोकांचे जमो गूण जाले सगळ्यांक एक बरेपणाचे जिवीत मेळ्ळे ना ते एक स्त्रियाचे विशयांत मात्र हांगा सांगला तुम्ही पळयता सगळे लोकां जमेचे सगळे लोकां जमो तेजे फाटल्यान गेले पूण एक स्त्रिया विशयांत मात्र हांगा दिला कित्याक तिका भावार्थान ती मुखार सरली तिचे ऍक्शन्स जे स्टेप तिने गेले भावार्थान ते गेल्ली ती मेटा तिका गुण जाले दुसऱ्यांक कोणाक हांगा गुण जाल्ली हांगा हे व्हड लोकांचे जमे मध्ये लोकांक गुण जाल्ली विशयांत हांगा सांगना देवाचे उतर पूण त्या लोकां जमेन एक ही 12 वर्साची थावन रक्तस्रावाची ही पिडेन कष्टतली एक स्त्री तिचे बरेपणाचे जिवीत आमकां एक टेस्टिमनी जावन दिसता तशे आमी लोकां जमेंत आमी वयता पूण आमकां आमचे जिवीत एक टेस्टिमनी जावन येजे तेंचे मदल्यान प्रेज गॉड थँक यू जीजस कित्याक तोच जावन आसा माझे फोकस जेजू तेजे कार्य कित्याक तो जावन आसा आरंभ आनी शेवट भावार्थाचो प्रेज गॉड थँक यू जीजस थँक यू जीसस कोणा कितें हांगा सांगचे आसा ब्रदर सिस्टर्स कोणीय उलयत थँक यू जीसस भावार्थाच्या विशयांत कोण उलयतात प्रेज गॉड ना क्वेश्चन्स असले थँक यू जीसस Thank you, Jesus. Praise God, sister. Praise God. Praise God, brother. भावार्थ आमच्या जिवितांत इम्पॉर्टंट कित्याक म्हळ्यार भावार्थ नासतना आमकां जेजू विशयांत देवाच्या उतरा विशयांत समजूंक जायना कित्याक आमकां करता आमचे सेन्स नॉलेज जाणवायिकान हे पवित्र पुस्तकी समजूंक जायना इवन मिराकल तशेंच तेय जेजून तेय मिराकल जाताना उल्लेख करूना हांवें तुका गुण केला म्हणून बरोवना बायबलान जाल्यार तो सांगता तुज्या भावार्थान तूं बरो जालो त्या देखून आमकां जेजू विशयांत ह्या देवाचे उतार ते बिलीव करूंक सत म्हणून भावार्थ गरजेचो ते भावार्थ असल्यार मात्र ते आमच्या जिवितांत आमी सत म्हणून जाता आमकां जायते फावटी आमी दोळ्याक जाले दिसता ताचेर आमी अवलंबून जिवन आसता केदार आमचेर ते आमची चिंता आमी बदलिना
गळ्याक आल्या दिसता तेच आमी पातयेवन जियेल्यार आमच्या जिवितात अलौकिक म्हणटा सुपर नॅचुरल जिवीत ते आमी अनुभव करूंक जायना. भावार्थाक आमकां वता एक एविडेन्स उतार कोण ते उतार सत म्हणता आनी भावार्थान उसारता आनी ताची चिंता बदलिता आनी तेन्ना ताच्या जिवितांत ते कार्य रुपाक घालूंक सुलाभ जाता. हे देखून भावार्थ आमकां हर एक समस्ये वयर जैत व्हरूंक कुमक करता. ते भावार्थ म्हळ्यार देवाच्या उतरां मार्फत देता. जेजूस देवाचे उतार जेजू विशयांत आयकल्ल्या वरवीं आनी देवाचे उतार सांगता हर एकल्याक देवान एकाच मापाचो भावार्थ दिला पूण तो भावार्थ आमी अनेकांची सांगता वृद्धी करचो देवाचे उतार आयकून आयकून ते गरजेचे जावन आसा. प्रेज गॉड. Thank you, Jesus. मला किती क्वेश्चन्स असतात की प्लीज गॉड. अर्घा प्रार्थना करूया. Praise God. Jesus. अर्गां तुका बापा मोगळा बापा तुवें आमकां सांगत आवडलें बापा आनी आज ह्या भयणी मुखार तुवें आमकां सबार सांगती तूं कितें उलोवंक आशेताय आमचे लागीं म्हणून आनी आमी कशी आमचें जिवीत मांडून हाडिचे आमचे कशें आमचे चिंता बदलीचे म्हणून तुवें आमकां सांगून दिलें. तशेंच पयल्यान आमी त्या दाळा आमी तुजें उतार सत मानता. त्या दाळा आमी आमचे थंय आमचे नवें चिंताप नवें करूंक आमकां जाता. त्या खातीर आमचें पयलें मेट जावन आसा सत मानचें. वय बापा हें तुवें आमकां सांगून दिल्ल्या खातीर तुका अर्गां दिता बापा. आनी तुवें मॅथ्यू 5:14 सांगलां तुमी संवसाराचो उजवाड म्हूण. वय आमी पंडीत जावन संवसाराचो उजवाड कित्याक आमी तुज्या मेटांनी चलता आनी तुका आमी अनुकरण करता. त्या खातीर तुवें आमकां हर एकल्याक तुवें ते आमकां संवसाराचो उजवाड जावचे भाग तुवें आमकां दिल्ल्या खातीर तुका अर्गां दिता बापा. बापा हे मागणें करता तुज्या पुता जेजूचे नांवी आनी पवित्र आत्म्याच्या मजतीन. आमेन आमेन आमेन. Praise God. Amen. Amen. Praise God. Thank you, sister. Praise God. Thank you, brother. Thank you. Praise God. Thank you. Praise God. Sakrangi, thank you.